ना गावेले भाई छिनलिए के ना गाना गावे छ अले छुमाव दुलहा बकलोल दुलहा एना गावे छ छिनलिया सुन गनाए थे जल्दी से निहालो जल्दी से निहालो आना है पाउन छलवा एना गावे छ बाप रे बाप आई को एना एना घूमता रहता आ कहता हम लाज लगता हाय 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 अब बताई लो भैया इतन एक से एक बाई से छीन रही है आई एना कहता बिया आई तो हाय कौन रे देवला हो का अले देवलवा छलवा निहाल के न मौको तरे सलवा बाप रे बाप एना गावे छ ले दादा एगो एगो आदि जानता एगो आदि भाई तब तब नए नए तब देवल आई सन तब का कोई सन देखो सुनो जल्दी से निहालो देवल हमर जाना है ससुराल अब बताई जल्दी के देवलो के छोड़त नहीं के दुलाहो के नहीं के छोड़त है तो अब का से का कहे तो आ ओकरा बाद देखो नए नए गाना गए सन एगो आदि गाना गए तो सुनो एगो आदि गाना कौन सुनले बनी बियाह शादी में जाए तो सुने नहीं किन गावे तुम ऑल ओटिया आ कहले सन का हेना छाड़ी हेना हेना ओल लिया सन हेना के आ कहे तो ए छकी चली गाओ ना ए तो ताल में गाओ तो ताल में गाओ तोरा हमरा लाज लगता तो ताल में गइबू तो कही तिलक तिलक के गाना गई तिलक की चहलता एकरा बहिनिया छिनाल अरे बाप रे गाली दे तो बाप रे बाप तो बाप रे बाप का बताए कि भाई हो देखल देखल बिया होला बिना गाड़ी से बिया में ना होला स्वागत बिना गाड़ी से ना होला हर चीज में गाली हर चीज में गाली ठीक है तो एगो हई गाना सुनो एगो हई गाना बाप रे बाप हमारे वीडियो हम लोग मतलब बनावत नहीं वीडियो आप लोग का आसाने के लिए वीडियो इतना कर लगे अभी और देखिए जौन जौन सुन ले मैं तो बतावत नहीं रमी हलो तब तो बिया चली होला तो बाप रे बहन न कहे तो बाप रे बाप है सकी आइल बा हो चलो देखे तक पता चेन तो मन ले भाई को दिया महकता तो वही पर गा दिया था हमारे जल्दी से बबुआ लेके जाना है दुल्हनिया के चुमला चुमलो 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 केन गावे छ यार दोन दोन याद बा तो हम गावत हैं भाई ठीक है अपन गलती को तो छोड़ी माफ कर दियो ले भैया हम माफी मारते हैं न गावे सन ठीक है आई गाई छु ना एगो हई गाना बाप रे बाप एगो है न गावत है सुनो ना भाई लोग हम बहुत मजा आई यार हम बानी तो देसी के तो बहुत मजा आएगा आप जानते हैं कि देर देना क्या करा अगर भाई ये ना कहे तो दौन अपन ओकरा दुलावा के बहनिया छिना छिया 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 ये ना कहे तो आई हो दादा एगो हई गाना सुन ले बनी ये सबसे खतर गाना सुन ले बनी एक दुलावा के बहनिया के लेके भागला साल सालावा बाबे सालों पर बैठा के गा दिया सन अरे कुत्तों पर गाना गा दिया सन कुछ भी पर गा दिया सन छिनली सन जानते लो आज हम वीडियो बनाओ तनी भाई लोग तो बियाह शादी होला बिना गाड़ी से ना होला जल्दी से हल्दी लगाओ दूल्हा के जाना है चतुलाल ये न कोई सन दुल्हनी है बाप रे भाई इतना है दुल्हा के इतना इज्जत तो उनको नहीं के ये यार भाई बियाह जब होई तब बियाह होई तब तिलक तली तो तिलक में गाली गाली दिया सन फिर तेती में बियाह में बारातों में गाली सुनने के मिले तिलक में भौजाई लोग खूब गाली दे ली बाप रे बाप हो भैया जब बिया बारात लगे तब एक से एक कातर गाली दे सन ओ बता तो चला हमरा हम तो बाप रे हम एगो गोल दो बाप रे हम गोल एगो बिया दिल्ली में गोल भाई इतना काता दिल्ली वाली गाड़ी देते सोन बाप रे हम तो देख के कहीं अरे चल हेन भाग ले लाज लगता ले दादा अब बताओ बियाह चले बिना गाली के बियाह नहीं के एन बियाह कल छोटा में के बियाह नहीं न करे बिना गाली सुनने हर चीज में गाली भाई भैया वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो को लाइक कर लें चलते नेट मिलते में कल मिले अगर ऐसा ही वीडियो लोग देखना है तो चैनल के ज़्यादा फॉलो कीजिए लाइक कीजिए कमेंट कीजिए मिलते हैं तब कल वीडियो में तब तक बाय।